जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो कैसे हव आप मन? सबे झन बने बने हव ना? तो संगवारी हो, जैसे कि बैकग्राउंड ला देख के आप मन ला पता लग ही गे होही कि मैं आ गे हव अपन मइके। अउ इहाँ मोर नवा भाई बहू हा का बनावत हस आज? पाव भाजी। हाँ, तो पाव भाजी बनावत हे, तो देखथन। अच्छा, कुकर चढ़ गे हेवय, तो भाई कुकर में डले हेवय तेल। त सबसे पहली का डालत हस इशिका? जीरा। त जीरा डाल दिस, अउ दालचीनी। अउ का हे, बड़े इलायची। दालचीनी, बड़े इलायची अउ जीरा ला डाल के फोरन दे दिस। ओकर बाद में प्याज ला डालत हे। अउ प्याज साथ में मिर्ची काबर नहीं डालत हस? हाँ, त मिर्ची काबर नहीं डाले हस? लइका मन भी खाही। अच्छा। त एमा पाउडर थोड़ा सा। अच्छा, त एला कम तीखा बनावत हे। हाँ। लइका मन खाही ओखर वजह से। हाँ बेटा, का हो गे? अच्छा, विरल ला कुछ हेल्प चाहिए तो मैं थोड़ा देर हेल्प कर देता हूँ। त ये भुंजा गे हे? हाँ, तो अभी भुंजावत हे। त ये जो रेसिपी है वो जल्दी बनने वाला है। ऐसे तो एकर प्रोसेस भी अलग होथे, शायद पहले आलू ला उबाले के बाद में एकर पाव भाजी के चटनी बनथे, लेकिन समय कम है, तेकर वजह से वो सीधा सीधा इही में डाल के बनावत हेवय। त कैसे बनही वो मैं खा के आप मन ला बताहूँ कि नवा बहू कैसना बनाए हेवय। अब एमा डालिस हे, का डाले हस ते? हाँ, एकदम झटपट ले डाल दे। संगवारी मन ला बताए घलो नहीं हे, लहसुन ला डालिस हे पीस के, अउ अदरक ला घलो लाइल गे हेवय, उहू ला पीस के डालहूँ कहाथे। ये है अदरक। अदरक डाल दे। ये है टमाटर। अच्छा, अभी टमाटर डालत हे, हाँ। अउ सब्बो ला फिर मसाला भी डाल के धीमी आंच में भूंजबे, है ना? तब बने भुंजाथे, त कुछ भी जिनिस ला हमन बनाबो, त फिर भुंजाथे, त फिर अच्छा स्वाद आथे। अउ पता नहीं मम्मी का बॉटल ला गिरावत हे खिड़की के पार ले वहाँ दे, है ना? पीछे साइड आप मन ला दिखावत हूँ, खूब सुंदर सुंदर पौधा हे। ये देख सकत हो, ये हा शादी समय के ये हे मंडप हे, अउ करसा हे, करसा। अउ ये हा, एमा अभी कुछ लगाए नहीं है, एकर पौधा ल मैं ला के दूहूँ तब लगाही। अउ ये घाम, हालांकि नेट लगे हेबे, तबो ल घाम में कैसे देखो, कैसे एकर पत्ता हो गए हेबे संगवारी हो। अउ एकरो फूल अच्छा आइस हे एडेनियम के। अउ ये वैभव ह मिर्ची के थरहा दे रहिस हे, वो हरय। अउ ये नान चला रहिन तेकर कितना सुंदर दिखत हे। अउ ये सब्बो ना सीढ़िया में रखाए रहिस संगवारी हो, फिर एला अभी जब शादी होइस हे तब पीछे साइड में ला दे हे, तो यहीं हेबे। अउ ये हरय पान, तो पान के जोन हे पूजा में हमन ह एकर काम लेथन। अउ एक ठन मीठा मुखवास आथे ना, ओकर साथ भी एला हमन ह तोड़ के खाथन, तो बहुत अच्छा लागथे। अउ ये मनी प्लांट हे, अउ एती गोंदा फूल के घलो थरहा दे हे। त एक दिन मोला कहत रहिस, "लेग जबे तोहर गार्डन में लगाबे," कहिके। फिर अभी मैं लेगे नहीं आंव, ओ समय तो मस्त नान नान रहिस, तभे ले जाना रहिस हे। फिर घाम के देखत कहीं चीज ला ना लेगे के मन नहीं करा। अउ पीछे एती तुलसी रखे हे माँ हा, अउ सम्मी रखे हे। तब मैं फेर ए मेर आ गेंव इशिका करा, जेन पाव भाजी बनावत हे, लाल मिर्ची डालत हे, थोकन हल्दी डालत हे। पाव भाजी मसाला। अच्छा, पाव भाजी मसाला अभी। थोकन अभी डालत हे, बाद में अउ डालहूँ। अच्छा। धनिया। त ये देखो, भुंजावत हेवय। अब डालत हे नमक, अउ पीछे मम्मी हा। नमक। हाँ, नमक डालत हे। मिक्स करते हैं। देखो संगवारी हो, अगर कहूँ झटपट बनावत हन, त एमा सबले जरूरी जेन बात हे ध्यान रखे के, वो ये हे कि मसाला ल हमला अच्छा से भूनना हे, तभी एकर स्वाद आही। अउ सबे चीज ला एकदम जल्दी जल्दी डाल के कहूँ हमन ह अल्लर सटर बनाबो, त ओकर स्वाद नहीं आवे। हालांकि ये शॉर्टकट तरीका हे पाव भाजी बनाए के, फिर ये चीज के जरूर ध्यान रखो। अउ का हे, अभी ये ह आलू बस डाल के बनावत हेवय, अउ एमा डलथे हरा मटर डाल सकथव, गोभी अउ शिमला मिर्च, ये सब्बो चीज ला डाल के हमन हा एला बना सकत हन। फिर अभी झटपट वाला में आलू बस डाल के बनावत हे। देख सकथव सुंदर एदे पानी एमा भुंजा गे हवय अउ तेल ह दिखत हे, त एमा डाल लेथन अब आलू। अच्छा, चालू है क्या? चालू नहीं, बता दे। अउ एला अच्छा से ओला थोकन भूंजना है हमला। अभी पानी, अउ पानी डाले के बाद एला लगाही ढक्कन अउ प्रेशर कुक करही। अउ एमा अभी कुछ अउ नहीं डाले, काबर कि थोड़ा देर बाद अउ कुछ कुछ डलही एमा। चार सीटी हो गे, अउ एला बंद कर दे हन। अब अपन एहा पकत रही, अउ एती सेकत हन अब पाव। बटर डालत हंव मैं हा तवा में। ओकर बाद एमा डालबो डबल रोटी। अब एला अच्छा से सेक लेबो। भाई, एकर अच्छा स्वाद तो बटर से ही आथे। सीटी खुल गे हे। सीटी खुले के बाद मैं हा एमा से दलगोटली में से एला अच्छा चपक के मिक्स करत हंव। ओकर बाद एमा थोड़ा सा मसाला अउ डलही। अउ एमा तो लगथे भाई अच्छा से बटर, त बटर ला मैं अभी डालत हंव, साथ में अभी डालहूँ एमा पाव भाजी मसाला। अभी एमा डालत हंव थोकन अपन अंदाज से पाव भाजी मसाला, अउ ये दे धनिया पत्ती, अउ फिर एला मिक्स करहूँ। तो ये हरे पाव भाजी, देख सकथव बन गे। अब अविरल खाही पाव भाजी। कैसे लगत रे? अच्छा, अभी तो खाए नहीं है। कैसे लागिस हे? अच्छा बनाए मामी हा? त कार्टून देखत देखत लइका हा एंजॉय करत। में से महू हा खा के देखत हव पाव भाजी कैसे लागत हे। स्वाद बहुत अच्छा है, तरीका थोड़ा से अलग है। जरूर आप मन भी कोई एला ट्राई करके देख सकते हो। जात हन बाय ईशी, बाय मम्मी। चलो रे, बैठो रे। चलो, चलो, चलो। ए, नोनी के पहले बैठने दे। नोनी लइका है, नोनी पहले बैठन दे, फिर तै बैठ। चला। हाँ, पीछे। हाँ, चलो, बाय, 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 बाय। महादेव घाट के खारून नदी कतका सुग्घर दिखत हेवय, अउ ओ मेर देख सकथव डोंगा चलत हे, अउ ए सोर देखबे त फिर सनसेट होवत हेवय, कतका सुग्घर लगत हेवय। त मोर साथ लइका मन हे, जाबो किथे, लेकिन मोर करा समय नइ हे, अउ लक्ष्मण झूला म तको मनखे मन आत जात हेवय, बड़ सुग्घर लगत हे। त समय रही त आप मन ला मैं हा दिखाहूँ लक्ष्मण झूला, फेर अभी तो नइ हे, अउ आपके जीजा जी आही त फिर हमन डोंगा चढ़े ल घलो जाबो। अभी नली में बनावत रहे रील्स, तो मोर रील्स ला मोर चैनल में जरूर देखो। अरे हो, अविरल हा का खात हे? खाना खा डलेस बेटा? हाँ। अउ का खात हस? का खात हस? मूंग और चना। क्यों खा रहा है इसको रे? अच्छा लगता है। ओ, अच्छा लगता है। बहुत फायदा करता है। कौन बताइस बेटा? कौन बताइस? नाना। तो नाना बताइस हे? अउ तो नाना घर से आ गेच कि नहीं, पहली बता। आ गया। आ गेच? के दिन रुकेच रे? दो। दो दिन? मजाक कर रहे हो, एक दिन। बस एक दिन? काबर? नाना घर काबर नहीं गया आज? मम्मी। हाँ, मम्मी। अब पापा कहाँ गए, पता है तोला? Golden island. Golden island गए? अउ तोला नहीं लेगिस हे? काबर बेटू? पता ना। पता नहीं। अउ अविरल अभी देखत हे, कार्टून में बिजी हेबे। अउ मैं हा खाहूँ खाना। त आज काय बने हे? मैं बनाए हव, ए मेर हावे दाल मखनी। मस्त एमा अच्छा से मक्खन डाल के दाल मखनी बनाए हव। अउ ए दे आमा के चटनी नुनचरा वाला ये हरय। अउ ये गुराम रहिस हे, तेन ला खात हव मेहा। अउ आलू भाटा के साग बनाए हव। अउ ए मेर हावे अंकुरित मूंग चना। त भात के साथ साथ में एला सलाद नहीं बनाए हव अभी, अइसने हावे। सलाद बनाहूँ सोचे रहे हव, पर थोड़ा बहुत खाहूँ करके नहीं बनाए। और अभी वो अंकुरित अच्छे से होए नहीं है, काबर कि कालीचे भिगाए रहे, त सलाद में वो अच्छा लगथे। अउ अभी खीरा खात रहे, त सर्दी धर ले रहिस हे, फिर सलाद खाए के आदत है, त फिर मैं एला भिगा दे हव। खाथे खाना, का साग खात हस वो? बता, का साग? आलू। तोला पता है आलू खाए से भालू बन जाथे? नहीं जानस? या जादू नहीं जानस? काली एक ठो जादू देखे हस ना? काली नहीं, आज। पाव भाजी खाए हस ना? पहली बता, पाव भाजी खाए हस, मामी बनाए रहिस तेला? हाँ। बता, ओमा भाजी रहिस धन नहीं? नहीं। हाँ, तो फिर कैसे पाव भाजी खाए हस? हैं? बता, कैसे खाए हस पाव भाजी ला? तो काली नोनी ह ना पाव भाजी खात रहिस, तो मोला बोलत हे, "चाची, मामी ह ना भाजी दे बर भुला गे।" मैं बोलो, "नहीं बेटा, ये अइसने होथे।" तो फिर बोलिस, "तो एला, ये तो आलू के साग हे।" तो फिर मैं बताए हंव कि इही ला अउ जोन दूसर जगह हे, ओला साग ला भाजी किथे जी, अउ हमन ह भाजीच ला भाजी किथन, कि एला समझाए हंव, तो ये समझ गे। त आज के मोर ये ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।